ए भाई दादी ट्रैक्टरवा खाली बा। ए माला ट्रैक्टरवा थाली ना बा, एकला भितलिया ईंधन बा। अरे हमारा कहे के मतलब ई बा कि हेकरा से काम बा, ई खाली बा यार। ट्रैक्टरवा बा हाँ। ओ दाई बताई तोन तम बा। सूर्यमनपुर देखा तड़ो। हई अपन सुलेमनपुर। हाँ, ओकर जस्ट बगले में उपधियापुर गांव बा। हाँ बाते वही गौवा के एगो मोहन सिंह मान जौन आर्मिया में रहेलन।